थाणो अहमद खान लॻ जवाबदारनि रोड ब्लॉक करे जाम शुरू इत्तेहाद अॻुवाण जे भाउ ते तशदुद करे मोटरसाइकिल रोक रक़म ऐं मोबाइल फ़ोन फुर करे फ़रार थी विया। थाणो बुलाखां जे वंगारी पुलिस केस दाख़िल करण खां इनकार करे छॾियो आहे। इन सिलसिले में मिलियल ॼाण मूजिबि यूसी तोंगतां बल्दियाती चूंड में चेयरमैन जी इलेक्शन विढ़ंदड़ मुंदर खान बारीचो जो भाउ कमरदीन बारीचो नूरियाबाद खां ॻोठ ॾे वञी रहियो त थाणो अहमद खान लॻ मिठड़ी नएं वटि अॻु में ताड़ में बीठल जवाबदारनि रस्तो रोके कमरदीन ते तशदुद करण खां पोइ खां मोटरसाइकिल 40,000 रोक ऐं मोबाइल फ़ोन फुर करण बाद धमकी ॾींदा फ़रार थी विया। जामशुरो इत्तेहाद जा अॻुवाण ख़ालिद हुसैन ॾेथो ऐं मुंदर खान बारीचो ऐं कमरदीन बारीचो केस दाख़िल कराइण ऐं इलाज लाइ लेटर वठण लाइ थाणो बुलाखान पुलिस स्टेशन ते पहुता त थाणो बुलाखान जी वंगारी पुलिस न केस दाख़िल कयो, न ई वरी ज़ख़्मी खे इलाज लाइ लेटर ॾिनो। मुंदर खान बारीचो मूजिबि इंसाफ़ लाइ अदालत में वेंदासीं। यादि रहे त भौतारक निज़ाम सां बग़ावत करण सबबि मुंदर खान बारीचो ऐं संदनि ख़ानदान मुसलसिल अताब हेठि आयल आहिनि। कुझु साल अॻु संदनि घर मां 30 लख रुपयनि खां वधीक माल जो चौपाई माल चोरी करायो वियो हो। मुंदर खान बारीचो ऐं संदनि पीर सन वालिद भाइरनि ऐं ॿियनि माइटनि ख़िलाफ़ 1 डज़न खां वधीक कूड़ा केस दाख़िल कया विया। संदनि ज़मीन ते पोखियल फसल खे केतिरा ई भेरा नुक़सानु पहुचायो वियो। ताज़ो बल्दियाती चूंडनि खां पोइ संदनि ज़मीन ते लॻल बोर जे सोलर प्लेटनि खे गोलियूं हणी नुक़सानु पिणु पहुचायो वियो आहे।